प्रिया, टिफिन दिए मेरा। लो। वो, मैं नू कहूँ थी, खुशी पढ़ाई करे है। मेरा भी जी नू करे है कि मैं भी साथ साथ पढ़ लूँ, और वो भी घर का इतना काम हुंदा कोनी। और कॉलेज में ज्यादा काम तो उसतै पहले ही निपटा लूँ हूँ मैं, तो मैं भी चली जाऊँ के, कर लूँ अपनी आगे की पढ़ाई शुरू। दोनों भाइयां का ब्याह न्यू ही करया मन्नै, ताकि घर का काम संभाल लो और माँ दुखी ना होई। तू पढ़ने चली जाई, फिर घर का काम कोई। खुशी का तो ब्याह ना होया है, ब्याह पाछे उसने कौन पढ़ावेगा? पढ़ लेगी जितनी पढ़नी आड़े बस। तो ब्याह के बाद के पढ़ते कोनी? और फिर वही बात है, नैना की पढ़ाई कर रही है, कह तो रही कि मैं काम। समझ गया तेरी बात जो कहना चाहवै है, लेकिन मैं नौकरी लाग रहा हूँ, कड़े दिक्कत आ रही, घर का खर्चा चल रहा हूँ। तो के जरूरी है आदमी इनकम खातर ए पढ़ाई करे या इनकम खातर ए नौकरी लागे? तो इसी तो पढ़ के आ रही है तू भी ये तो। माँ, मैं इनतै नू कहूँ, खुशी कॉलेज में जा पढ़ाई करण लाग रही है, उसके साथ साथ मैं भी पढ़ लूँ। ये भी इतनी पढ़ी हूँ, जा आगे और पढ़ाई पूरी ना करी तो भी ना, मतलब, सारी पढ़ाई खराब हो जाएगी मेरी। तो बेटा, करवा दे इसका एडमिशन, के बात है? अरे, एकली दुखी होई रहेगी माँ काम में। बेटा, मेरे हाथ पैर चाल रहे हैं तो मैं कर लूंगी घर का काम। फिर माँ, नैना रही रे, वा के काम करती कोन्या? और काम भी सीख लेगी इस बहाने। चलो ठीक है तो। और इसका जी करे तो बेटा इसने पढ़ा ले। ठीक है, करवा दूंगा एडमिशन फिर। हाँ, एकदम खुश होगी ना। Thank you माँ। मेरी तो बात मानते ही कोन्या, मन्ने बेरा है। और माँ, घर के काम की चिंता ना करे, मन्ने बेरा है, नैना पे इतना काम ना होता, मैं करके चली जाया करूँगी। मिल बांट के कर लेंगे, ठीक? रोटी बना ली तूने? हाँ, घाल दूँ, खाओ तो। हाँ, घाल दे। तेरी भाभी ने बोली, तू कितने काम का ना दी। करूँ भाई, भाभी तो न्यू ही कहती रहवे है। क्योंकि काम भी कहंदे, किताब लेके बैठ जाए है। भाई, पढ़ाई तो जरूरी है, पढ़ाई भी करूँ, फिर काम भी करवा दूँ गेल। पढ़ाई जरूरी है, 2-3 घंटे पढ़ाई खातर लगा लिया कर, बाकी घर का काम कर लिया कर। अरे के करे खुशी तू, कॉलेज का टाइम हो रहा है। भाई, भाई गेल बात तो लाग रही थी। काम में हो इसका तो, तन्ने बेरा कोनी। भाई। मैं भी तो घर की बात कर रहा था भाई। हाँ तो घर की कॉलेज में तो आप आसे कर ले, इसी के जरूरी होगी। ठीक सै भाई। हाँ, तेरे पास सूट सलवार कोनी बे? है भाई। फिर कै बार कह ली तेरे तै? होगी तैयार, पहर के जींस। और न्यू ला के दे रखी तेरे तै तीन चार जोड़ी। ठीक है भाई। भाई पहर के जा कॉलेज में। ठीक है भाई। ठीक सै भाई। तैं भी कर ले किमे खड़ा हो गया ना। माँ, देख ले भाई पीछे पड़ा रहवे है। के बात होगी? माँ, इब मैं भाई धोरे बैठी बात करूँ थी, तो भाई बोल्या, अक है ना, कॉलेज में है ना, सूट सलवार पहर के जाया कर, न्यू के ल्या के धर राखे हैं। तो सही कह है, गलत थोड़ी कह है। बेटा, ये कपड़े अच्छे कोन लागते। माँ, सारी छोरी पहर के जावे है ये जींस। सारी तो बेरा नी के करेंगी, तू भी करेगी के? मेरी बात सुन, बहुत संभल के चालना पड़े है छोरी ने, ठीक? लोगां की गंदी नजरां तै बचना पड़े है, इस मारे कह है। अर तेरा भाई है, चिंता है उसने, जब कह है उसकी बात मान ले। माँ, मन्ने बेरा है, ये अच्छे कोनी लागे, और भाई भी भला खातर कहवे है, पर माँ, नू बता, ईब ना पहरूंगी तो फिर मैं कब पहरूंगी इनने? खुशी, बेटी है ना, घर की इज्जत होया करे। जब तन्ने समझावां हाँ, अर देख, कपड़े की तो बात सै, के बेरा तन्ने आगे घर बार इसा मिल जा के तू अपने मन के कपड़े पहरे। माँ, फिर नू भी तो है, के बेरा मिले, मिले ना भी मिले। कोई बात ना, आगे के आगे देखी जाएगी। अर तू है ना, वार ना करे कॉलेज में, जा। ठीक है माँ। ठीक है। पागल हो लिया तो कती। के करण लाग रहे हो? किमे ना, फोन चलाऊंगा, दिखता कोनी? यो फोन नहीं चलाए जी, यो फोन के अलावा के कुछ दिखा आपने? किसने देखूं, तन्ने? मन्ने तो देख लियो बाद में, काम धंधा देख लो कुछ। अरे तो भाई कमाण लग रहा। भाई कत्ती कमाओगा, आगे जाके ना बनी भाई गेले, अलग होना पड़ गया फिर। वाह जी वाह, 6 महीने हुए हैं, इब इसने अलग होने की पड़ रही है। मैं नू ना कहती अलग हो जाओ, आगे जाके कुछ बेरा ना होता, टाइम का कद बने कद ना बने, के बेरा कद लड़ाई हो जावे। घणा ज्ञान देने की जरूरत है कोनी, ठीक है, मेरा भाई सा कोनी। तो मतलब मैं गलत कहूँ? मैं तो ठीक ही कहूँ, आप काम धंधा देख लो किमे नौकरी मिल जाओगी, सही हो जाएगा भाई, आपके भाई का भी सहारा लाग जाएगा। अरे तो देख लूंगा, ये भी बड़ा भाई है। तो बड़ा भाई कत्ती साथ देगा? जिंदगी भर देगा, मरते दम तक देगा मेरा। कोई कोन दिया करे नू साथ। खूब देवा है। तो आप उनका साथ दे दो ना, नौकरी देख के, आगे जाके अलग होण लागे, कुछ और बात होगी या ना बनी, बेरा कोनी टाइम पे के बात हो जाए, ये अलग रह लागे बाहर जाके फिर। ऐसा कुछ ना हो, और देख लूंगा मैं, और तन्ने बेरा तो है, इतना मैं पढ़ भी ना रहा कि मन्ने जांदे नौकरी मिल जाएगी। तो बड़ी नौकरी नहीं, कम से कम छोटी तो मिलेगी। अरे बड़ी छोटी की बात नहीं करो, मन्ने जांदे नौकरी कोनी मिले है, कहने का तो टाइम लगे है इन चीज़ां में। तो ईब ट्राई करोगे ना, जब जाके आगे मिलेगी। तो कर लूंगा ट्राई, जांदे ही भाज जाऊं एक मिनट में। आपने तो मैं इतने दिन हो गए मन्ने आई ने। तो फिर क्या करूं? नौकरी देख लो, मैं बस न्यू ए कहूँ आपने। तो 6 महीने नहीं भुगत पाई मन्ने, जिसमें तन्ने किमे करना कोनी। मेरे भाई ने कै साल हो गए कमांदे ने, वो मेरे तै किमे ना कहंदा। ना कहंदा, कह ना पाता, न्यू कहो। कह ना पाता, कितनी बार तो मैंने कोशिश कर ली भाई, मैं और नौकरी करूंगा, सांप नाट जा है। भीतर तो सब किमे चाले है। हाँ, चाले, तू भीतर की जाने है, भगवान से तू। रहन दो बस, आज की दुनिया में कोई ऐसा ना है। और मैं तो ठीक हूँ। दुनिया में ना होगा, पर मेरा भाई है। मैं मानूँ आपका भाई है, फिर मैं कौन सा गलत कह रही हूँ? काम करया होया आपका आगे काम आओगा। ठीक सै, जान दे तो ना बने, चाहे कि मैं रोटी राटी घाल के ल्याणी दिया। ल्याऊँ। ना माँ, इब ना आया जा बस। ओ के था, इब कॉलेज में एडमिशन लूंगी और फिर वा ए बात सै, आऊंगी तो पढ़ाई खराब होगी। ना, तू ए चक्कर मार जिए कदे, और याद आओ तो तू आ जिए। ठीक सै माँ, करूँ तने। के बात होगी जीजी जो इतनी राजी हो रही? ए, खुश होण की बात तो है, तने बेरा है, मैं कॉलेज में जाऊंगी, पढ़ाई शुरू करण लाग रही हूँ। अच्छा जीजी। और हाँ, एक तू भी अपना धीरे धीरे घर का काम सीख लिए, पूरा काम थोड़ी करके जा पाऊंगी मैं। देखिए, उलाहने वाले काम ना करवा दिए कदे। हाँ, कदे घर के कहें वा ए बात साच हो जा। ना जीजी, या तो अच्छी बात है, थम कॉलेज में जाओगे और बाहर जाके पढ़ोगे, मैं तो घणी राजी हो रही हूँ। बाहर तो के, अमेरिका जाके पढ़ूंगी मैं। खुशी के कॉलेज में जाऊंगी, सवेरे जाऊंगी, सांझ नू उल्टी आ जाऊंगी। और कॉलेज में जाओगे, बाहर जाके तो पढ़ना होगा दीदी हो। हाँ। और काम कुम की टेंशन ना लियो, काम कुम तो मैं आपे कर लूंगी। इतना तो मन्ने भरोसा था, नहीं तो है ना, दुरानी जिठानी किसी होया करें आपस में, इब न्यू बेरा पड़ जा ना, तो इस तरह मुंह फुला ले और ना जाण दे। ना जीजी, और मैं तो घणी खुश होंगी, आप नौकरी भी लाग जाओगे। नौकरी तो किस्मतां की है नैना, पर वा ए बात है, पढ़ाई पूरी करनी तो अपने हाथ में है। और तेरा जेठ तो मान्या भी ना था, वो तो माँ आगी बस बीच में, और माँ ने कह दी तो हाँ भर ली, ना वे तो नाटे थे साफ। सही हो गया, माँ भी सही टाइम पै आई जो हाँ भर दी। और चल ठीक सै, तू कर ले, मैं इतना अपने कपड़े वगैरह प्रेस कर ल्यूँ हूँ, एक भी सूट प्रेस करोड़ा कोनी। करेगी पढ़ाई। उसका भी टाइम हो रहा है। खुशी, आ जा बेटा। बस ठीक ठाक। किसी की चल रही तेरी पढ़ाई? बढ़िया चल रही है दादी। ठीक चल रही है ना? हाँ। तो बेटा, एक चीज़ मेरा ध्यान रखिए, जो मैं कहूँ अच्छी ना सुनिए या चीज़। लोग ना 10वीं में 12वीं करवांदे हैं, छोरी ने ब्याह दे हैं। और मैं देख तन्ने पढ़ाण लाग रहा हूँ। जो तेरी इच्छा है ना, अब मैं भाई पढ़ लिख कर कोई अफसर लाग, मैं भी चाहूँ भाई मेरी बेटी अफसर लाग जाए। फिर देख मेरी इज्जत है गाम में। और बेटा, इस इज्जत ने मत जाण दिए। ना बाबू, क्यों पागल बात करे? हाँ, तो अपनी पढ़ाई पे बेटा ध्यान रखिए रे, ठीक? आ गई कॉलेज में तो? हाँ भाई। हाँ। बस बाबू गेल बातां मार रही। बातां में तो मानना ही होनी, बातां कितनी फुटबॉल वाले सवेरे एक से खेले लाई बातां में। समझाऊं था मैं तो भाई, माँ जमाना ऐसा आजकल है, तो बेटा मेरी इज्जत का ध्यान रखिए भाई। मानना तो कोनी कि मैं बाबू सवेरे क्या गाल में सूट पहन के जाइए, ये पहन के गई देले जींस और शर्ट। कर दूंगी भाई, सूट भी चाल। कोई ना सत बेटा, सिमवा लिए। कड़ा चार लेके दिए बाबू। तो सिमवांदी तो कोनी उनने। सिमे सिमाए। फिर पहर जाया कर बेटा। शर्म आओ ना, और छोरी जींस पहन के आवा है। सारी पहरे बाबू कॉलेज में, सारी जींस पहर के आवे हैं। इसका न्यू हो जाना, ले भाई, तैं भी सूट पहरे और सारी जींस पहरे हैं, तो शर्मा जाए ना। हाँ, बस उस चीज़ का तो फिर बेटा, आप देख मिडिल फैमिली छा, अपने घर का ने भी देख के अपन चलना पड़े। बेरा बेबे, कहना तो कह दे हैं लोग, के हो पहरण तै कुछ ना होंदा, लेकिन फर्क पड़ा है। जिसे हम कपड़े पहरांगे ना, जिसे दिखांगे, उसे दुनिया देखेगी। ये आग है, हाथ लावां जलाओगी, कोई कह दे कि ना हो, कह थोड़ी हो। ना भाई, बेरा है, या बात तो तू सही कहे है, पर फिर भाई, मैं भी देखूं और छोरां ने कॉलेज में घूर घूर के देखी जावे हैं। जिद्द बेटा हम कहां तेरे ते, यो समाज ने, यो किसे लायक कोनी वो देखा तो, और समाज सब किमे सिखा भी दे है अपन। या अपने सोच के ऊपर डिपेंड करे है, अपन किस दिशा में चलना। ठीक, तो अपना ध्यान रखिए अच्छी तरह। हाँ बाबू, मैं थोड़ा घर का काम भी सीख ले, ध्यान तो रखेगी। सीखूंगी भाई, आवे तो है ही भाई। के आओ बता? रोटी ए कह दे तो दला के ल्यावैगी, सब्जी कह दे तो पाणी भर ल्यावैगी। Our new कहावै है, 2-4 साल की पढ़ाई और बेबे, फेर अगले घर भी जाणा है। कदी आराम तै निस्ताई होई बैठी है, कोई टेंशन नहीं। तेरी भाभी अर काम करे जी, उनके गैल करवा लिया कर थोड़ा बहुत। कड़ै है, किताब लेके साइड में बड़ जाए है, आवै कोनी तो ऐसा। सीखण का मौका मिला है तन्नै बेटा, इब तो ये सिखा देंगे दोनों ना, फिर आगे के बेरा किसा घर बार मिले। ठीक सै, कर ले काम। या भोली है भाई छोरी म्हारी। खुशी, जै किमे नहीं समझ में आवै ना, तो तेरी भाभी नै पूछ लिए, ठीक है? पूछ लूंगी। और पढ़े लिखे हैं। माँ, मैंने सब्जी बना दी। के सब्जी बनाई है? माँ, वो बनाए करेले। ठीक सै तो। खुशी, तू आटा लगा दिए हाथ धो के, हैं? भाभी, मन्नै आवै तो कोनी। माँ, इब नहीं सीखेगी, फिर कद सीखेगी? माँ, मैं बना तो दूँ, कर तो दूँ, फिर भाभी कहेगी कि आटा में पाणी ज्यादा डाल दिया। तो कम गेरा कर पाणी। अरे इब नहीं सीखेगी, फिर कद सीखेगी? तो भाभी, मैं कर तो ल्यूँगी, इब फिलहाल पढ़न लाग रही हूँ, पढ़ ल्यूँ थोड़ी देर, फिर मैं कर द्यूँगी। पढ़े तो सारे दिन ना जावै है, अर ऊँ भी 2-3 दिन की छुट्टी पड़ रही है, फेर पढ़ लिए, पहलां आटा गूंद दे, आज मेरे हाथ में दर्द है। ठीक है भाभी, कर लूँगी। माँ, ल्याऊँ चाय? पी रख। ए बुआ, करेलां में पाणी कौन गेरा करै? देखिए माँ, कढ़ाई में तालाब की ढाल पाणी तिरण लाग रहा है। माँ, वो करेले काचे थे अर मैंने तो जमा थोड़ा ही पाणी गेरा था। वो थोड़ा पाणी है? अरे ना, या इसनै सिखाण लाग रही थी काम, तन्नै ना हो सकी मैं। माँ, ये करेले, कटहल, हरा साग, ये तो ना बनाणे आते बस, और तो बाकी मन्नै सारा काम आवै है। फिर बड़ाई लेण के चक्कर में बनावै थी, नाट दे, मैं बना द्यूँ। ए जीजी, तू कॉलेज में भी जावै है, तेरे तै के के काम कहूँ यार मैं? कमाल की बात होगी, इब तो छुट्टी पड़ रही है। इस तै तो तू नू कहती, अक खड़ी होके आटा लगा ले, तेरी छुट्टी पड़ रही है। अर मेरे तै छोटा मोटा काम भी ना कह सकती? तो जीजी, या तो छोटी क्लास में है और आप तो कॉलेज में जाओ, कॉलेज की पढ़ाई बहुत होवै है। नैना, जै किमे नहीं आता हो तो इसनै बता दिया कर प्रिया नै, या कर देगी। जरूरी इतना आगे और कर द्यूँगी क्यों माँ, बता द्यूँगी, इसनै भी तो सीखणा जरूरी है। और के, गैल खड़ी होकर अपणा सीख भी ले, आगे तेरे ही काम आणा है। ठीक है माँ, आगे पूछ लिया करूँगी। अरे मैंने तो यूट्यूब पे देखी थी, जब पाणी गेर दिया। माँ, छोड़ इब इसकी बात तै, नू बता दे सब्जी के बनाणी है, वा तो खाण जोगी रही कोन्या। इब तो तू नू कर, दाल पड़ी है, वा बना ले। ठीक है माँ। अर यूट्यूब पर करेले की सब्जी नहीं, लागै तन्नै करेले का सूप बनाणा सीख लिया। हाँ जीजी, मन्नै भी न्यू लाग्गै, वा सूप की रेसिपी थी। लो, राजी होके और बतावै है। तो मैं दाल बना द्यूँ। बना दे। ना बेबे, धाप ली मैं तो पहले ही। ठीक है, और किमे काम कर ले जा। तू भी जो काम सीखणा हो ना, तेरी भाभी प्रिया तै सीख लिए, ना मेरे तै पूछ लिए। इस तै ना पूछे, देख लिया तन्नै तो। और कॉलेज में बोल गई? ये छुट्टी है 3 दिन की। एडमिशन तो एक बार था, छुट्टी पड़गी। फिर मन्नै के बेरा, एडमिशन जल्दी करवाणा चाहिए था। चलो, रोटी बन गई? हाँ, बन गई, टिफिन पैक कर रखा है। वो तो देखी कदे बाजार में हांडी जा पाणी पतासे खांदी। अच्छा, मतलब पाणी पतासे खाण ताईं कॉलेज में एडमिशन करवाणा जरूरी हो, तो मैं भी खाण चली जाऊँ? ना, फिर भी बाजार कदे करे जा, पढ़ाई का नाम ले जा। बेरा आपनै, मन्नै मार्केटिंग का कितना शौक है और कितनी शॉपिंग करूँ। क्यों आए कौन काल नै फिर ये भी दूसरे भी बैठे करना, ये भी बात बनाऊंगी नहीं फिर। ना, मैं बस अपनी पढ़ाई पे ध्यान रखूंगी और कोई मतलब ना है मन्नै। चलो बढ़िया, पढ़ाई पे नहीं, घर का भी काम करवाणा। घर का काम करके तो जाण लाग रही। हाँ, तो भाई को ना घर का काम करवा के ना, काल नै फिर कह नहीं है कि इसी पढ़न लाग गई, अपणा घर का काम लाते ना लंदी। ना, करके जाऊँ, इसी शिकायत ना आण दूँ, इतना तो मन्नै भी बेरा है, सासरे में क्यूकर रह जाया करे। चलो। वो रोटी खा के जाओगे? ना, पैक कर दे बस। खा जाओ एक रोटी। भूख ना है वैसे। ठीक सै। पैक कर दे मेरे में। माँ कड़ै है? माँ बाहर ही बैठी है। राम भी ठीक टाइम पे बरसे है। कुलदीप, आज बैठ भाई। बैठो, ऑफिस में जाऊँ मैं तो बाबू। चले जी, न्यू तनख्वाह ली के? नहीं, पता ना ही है। 15 ना होगी। 15 ना होगी। 2-3 दिन हो रहे हैं, बता। क्यों, बाड़ी की सपरी लेणी थी किमे, राम भी बरस गया सही टाइम पे, बादरा छिड़क दिया, बीज बाज लेणा किमे। एक रुपये चाहिए? दे दी, 3-4 हजार रुपये दे दी, चल जाए काम। चलो, तनख्वाह 2-3 दिन में। हाँ, वो दे दिए भाई, उसनै समझा ना, तू तो चले जाए ड्यूटी पे, उसके आते पते ना पाओ, कित सै कित ना सै। अक्षय। मैं तो खूब कह के छिक लिया उसते, भाई किते नौकरी ना मिले सै, इतने खेत का काम संगवा लिया कर मेरे गेल्यां। नौकरी सब पड़े हो, सब प्राइवेट है। हाँ भाई। हाँ, ठीक है। के बात? बात मन्ने देख लिया है, काली पड़ रही है, काले फंसा दी जब्बे। 15 दिन तो कॉपी करे रोज तेरी। सही है भाई। और काम की कॉपी कर लिया कर। सवेरे लेकर शाम तक पड़ूं, तो अपना घर पड़े ना, आराम तै खाट थोड़े जाए, देख ले सारी ढीली कर दी खाट। पड़े पड़े ना। बाबू लेटा रहे इस पर, मैं तो इस पर बैठता भी कोनी भाई। हाँ, हाँ। बाबू ने खेत में तो फुर्सत मिले जिद लोटूं ना आके। देख ले तो जब कह दी कर नहीं। खेत में क्या धंधा? खेत का काम है, देखो, वो है मेरा साथ। अरे कम तै कम उठ जाके नू तो संभाल दे, मजदूर लाग रहे, बाड़ी नलवान लाग रहा, उन मजदूरां के धोरै तो जा खड़्या हो जा। पहले जा करता, ये नट्या करता। पहले पढ़्या करता सब, वो पढ़ाई में जाना करे। एक आधी बार नौकरी जिक्रा करे ना, बोले कोनी नौकरी करनी। तो और भाई मोड्डा बनेगा, इन बालकां ने कित्ते खुआओगा? तो बाबू, भाई ये तो नाट्या करता, आज एकदम धक्के हो गया। देख ले, जब पढ़्या करता, जब नाट्या करता, पढ़ाई में जाना करी, खेत में जाना पड़ेगा। नौकरी खातर कोन नाट्या भाई तू? नौकरी। के कराया प्राइवेट? 5000 रुपये, 7000 रुपये नौकरी। तो फिर? तो भाई कितने सरकारी तने मिले कोन्या यार, प्राइवेट तू करे कोन्या, के खागा भाई? आजकल सरकारी नौकरी फार्म इसी रखड़ा है, मैं भर ही नहीं सकता। पढ़ कम रहा हूँ मैं। बाबू आगे झूठ बोले जा, मन्ने मत चलावे। सारा बेरा है, 10वीं के भी लिखना है, प्लस 2 के भी लिखना है, किते तो भर ले। देख भाई, नौकरी तो नहीं करने देता कि प्राइवेट नौकरी करा के 10-12 हजार नौकरी करा के, और खेत का मेरे पे कोनी हो। ले भाई, चाले पाड़ दे, क्यों ना हो, खांदा कोन तू? तो तू एक काम करवा दे, कपड़े की दुकान करवा दे मेरी। ले। क्यों, खेत में के जोर पड़े है भाई तेरा जांदे नी? अरे जमींदारा सब तो बढ़िया चीज है यार, दादन गरीब बाबू को ना रहेगा धना तो, मैं यार ड्यूटी करूंगा तू। भाई, सारे थोड़ी करेंगे खेती बाड़ी। ये बाबू बात कौन संभालेगा फिर? तो मैं बताऊं ना रे, तू मेरी कपड़े की दुकान करवा दे कोई। मैं कह एक दिन करूंगा भाई, इन खुडा के करोगे फिर? कपड़े की दुकान में कर दे आज। भाई, विश्वास रख। बस विश्वास रख, खड़ा करता ले करना कोनी। जानकारी कोनी इनकी थोड़ी। इसकी नीत में आ रहा फर्क है। यो कोन्या करे किमे भी, इसने फ्री में खाण की बाण पड़ रही सै। बाबू, तू भी इसी बात करना रहा। कौन सा मैं नाटू हूँ? कै बार तो कह दी, करवा दो दुकान। और हूँ भी बाबू, जरूरी थोड़ी है खेती करके कमाऊँ मैं। घर खर्चा चलना चाहिए, मैं दुकान करके कर लूँगा। हाँ, कर लिया तो 5-7 लाख रुपये डुबवा होगा बड़ा दुकान में। इतना डुबो भाई, एक बार लगा के देखो मेरे पर भी। इन पड़ की भाई बैठ के खाने की बाण है। बाबू, कहने की बात है, आसान कोनी दुकानदारी चलाना। बस, बात कोनी मालूम है। हमने के देखी है भाई किमे, तन्ने देखा सब किमे, वो धोले कर रहे हाँ, हम तो ठाली बैठ के कमा के देख दो दिने, खुडा में जाके पड़ उठे, तने बेरा पाटे घाम किस बल लिकड़े सै, छाया किस बल आवे सै। तन्ने बता बाबू, जिस चीज में किसी का इंटरेस्ट ही ना हो, फिर कुकर करेगा? तो इंटरेस्ट तेरा सै क्या में? बता तो दी। ये दुकान में भी ना बैठा जा। उससे पहले नाट जाओ, करण ना दियो किमे। तू नू कह दे ना, मन्ने तो थारे रपिये फुकवाने सै। मन्ने तो कितने फुकवाने बाबू, आज तक फुकवाए सो ही फुकवाऊंगा। तेरे पां तै पकड़ लिए रे, पढ़ ले, पढ़ ले, किते तो अन्य की नौकरी मिल जाएगी ना। ये तो टाइम जा लिया बाबू, जा लिया। फायदा भी के है? तो बेटा नुए इन में जागा तेरा टाइम है। कितना था बाबू, तो उल्टी बात है। तन्ने धंधा तो करना कोनी किमे, अगला कमा खा लूं। अरे इब तो एकला था, ये बालक भी सै तेरे, तड़के बालक भी होंगे। हांडेगा फिर टोकरी ठाए। ऐसे रात रात नू ना अपना कर लूं किमे। इब तो बाबू का होटल चाल रहा है, जिस दिन यो होटल बंद हो जाएगा, उस दिन आँख खुलेंगी। सही बताऊं जी, या अच्छी बात कोनी। कि मैंने क्या कर दिया? खाओ हो और सो जाओ हो। किसी बात करे है तू? मैं जमा दुखी आ ली आपकी इस हरकत तै। मतलब खाली मैं सो भी ना सकता के, और खा भी ना सकता? मैं सोण तै ना नाटती, नू सोए तै काम चाल जागा के? यार एक बात था, ये आधा घंटा उनके प्रवचन सुने, भीतर थोड़ा बहुत शांति मिला है, फिर तू आ जाए, फिर तू अपनी गाना ला जाए, बता के करूँ मैं? कुछ ना करो, आप ना पढ़ रहे ने, आपने नू कही थी मैं पढ़ कोनी रहा, मन्ने नौकरी कोनी मिले, मैं पढ़ रही हूँ, मन्ने आगे पढ़ा दो। तेरा दिमाग घूम रहा है, आगे पढ़ा दो। मन्ने तो न्याल कर दी, तू और कर देगी। तो मैं तो मेरे घर के अंदर पढ़ाई थी यार, मैं पढ़ रही हूँ, मन्ने आगे भी पढ़ना है, मन्ने जल्दी नौकरी मिल जाओगी यार। तेरे माथे पे लिख रहा है तो नौकरी मिल जाएगी तन्ने। माथे पे ना लिखी होया करे कोई चीज, ये सब कर्मा का फल होवे, और अगर कोई मेहनत करेगा ना तो फल भी जरूर मिलेगा। ओहो, साक्षात ज्ञान की देवी मेरे घर ना आ रही है। तेरे पे तो एक किताब लिखवा लूँ, लिख देगी। अर मैं न्यू कहूँ, मन्नै कोन्या ज्ञान की जरूरत है, जब देखूँ बैठते ही समझाण लाग जाए है। आज मेरा तो समझाणा दिखै है, दीदी ती किसे नै ना समझाया अर ना दीदी नै किसे ती समझाया। वा भी तो जावै पढ़ण, मैं ना जा सकती? अगली हुशियार है, जब पढ़ै है, अर तू है नरी रद्दी। हाँ, मन्नै तो समझोगे, वा है एक समझदार। फालतू बात ना करे, घर का काम कर लिया कर। जोर पड़ रहा होगा, क्यों भाभी धोरै चली जा, तन्नै काम करना पड़ता होगा। मन्नै, मेरा एडमिशन करवा दो, मैं घर का भी काम कर लिया करूंगी। इब्बे लगवा दूंगा तन्नै लेक्चरार, ना चली जा तै। काम कर ले उठ के। सुणता कोनी के? बहरी होगी के? खड़ी हो जा। देख, सुणती हो तो खड़ी हो जाइए, ठा के छोड़ के आऊं तन्नै। खड़ी तो हो जाऊंगी, मेरे पे सुनी ना जाती, आप तो कोई कुछ कहे। मेरे तो कोई कुछ ना कहना। मेरा एडमिशन करवा दो प्लीज। तू पागल हो रही है के? किस लिए करना चाहो तुम लोग? बता, बस बता दे, किस लिए करना चाहो? मैं पढ़ लिख कर नौकरी लाग जाऊंगी, फिर आपने किसी की भी सुनने की जरूरत ना पड़ेगी। मेरे खातर करे है? हाँ। तू मेरे खातर कर रही है ना, तो एक काम कर, सिलाई वाला काम सीख ले, सूट सिल लिया करिए, घर ना बैठी रहेगी, ना बाहर जाना पड़ेगा। ना जी, सिलाई कोनी करूँ मैं। अब मेरे ब्याह के चक्कर में मेरी पढ़ाई भी छूट गई थी। अब ना तो मेरा भी सपना था पढ़ लिख कर नौकरी लागण का। और मेरा एडमिशन करवा दो, आपकी भी मदद हो जाओगी, ना देख सकती मैं कोई आप। तू पैरां में क्यों पड़ै है? पागल हो रही है के? प्लीज मेरा एडमिशन करवा दो। तो इसमें पैरां में पड़ने की बात है, चल खड़ी हो। छोरी, के बात हो रही है? क्यां तै छो मारे इसने? कि मैं ना मानूं का, मेरा एडमिशन करा दो, पढ़ूंगी मैं आगे। बस इतनी सी बात। देख, वा बड्डी बहू पढ़े है, या भी पढ़ लेगी। माँ, घर का काम कौन करेगा? अरे मैं रही। ना माँ। और खुशी रही। घर का काम भी कर लूंगी मैं। बोल बता, जान तो बाकी थम देख लो माँ, जो थमने करना है। ठीक सै, मन्ने कह दी, पढ़ा ले इसने। ठीक सै, करवा दूंगा इसका एडमिशन मैं। और के, बता, जै किमे नौकरी लाग गई तो तेरे ही काम आओगी ना। कोई ना, मैं एक बार आज आऊँगा कॉलेज में। तो फिर अगर करवा दूंगा बाद में इसका। ठीक सै बेटी, इब तू भी अपना पढ़ाई में मन लगा के ना पढ़ाई कर। ठीक है। और काम की चिंता ना करिए, प्रिया रही, मैं रही, खुशी रही, नू आपां मिल के ना कर लेंगे। हाँ माँ। हाँ, लेकिन पास होनी चाहिए देख। ना माँ, ध्यान तै पढ़ूंगी जमा। ठीक सै तो। ठीक। माँ, बैठ जाओ। ना, ना, मैं कपड़े की तह लगाऊंगी। मैं भी जाके आऊँ, खेत कान जाके आऊँ, भाई भी बार बार मैं कहे जा खेत की। जाया भाई। देखे वो मजदूर लाग रहे हैं। बैठ जाओ माँ, कपड़े की तह तो मैं कर दूंगी। गेट कौन खोल दे है? कई बार कह रखे बंद रह जाए। इब घर में छात है, पैड़े बना रखे हैं तो ऊपर भी जाओगे। इन बातां नै छोड़ो। नू बताओ, माँ तै थमने कही है के उसके एडमिशन की? मैं क्यों कहूँगा? तो फिर? वो अक्सर अगर रोई है, फिर माँ ने कही होगी, देख ली होगी, एडमिशन करा दूंगा उसका भी। तो माँ कहेगी, वे सारे काम होंगे के? थमने भी तो देखना चाहिए, खुशी पढ़न लाग रही, मैं पढ़न लाग रही, और फिर वा भी चाल पड़ी। तो मैं क्या करूँ बता, नाट जाऊँ माँ ने? फिर अपनी लुगाई का करा दिया एडमिशन, जब कोन बोल्या, इसको जोर आ गया। तो मेरी बात में और उसकी बात में तो फर्क है। मेरी तो ब्याह की वजह से पढ़ाई छूट गई थी, उसने तो ब्याह तै पहले छोड़ दी थी। ब्याह तै पहले क्या छोड़ दी थी? ब्याह जब भी छुट्टी उसकी, वा भी न्यू कह है। कद छुट्टी है? ब्याह होया जब, मेरे तै तो नू कह थी, मन्ने तो 2 साल पहले पढ़ाई छोड़ दी थी। ये अगले ना होगा जो पढ़ाने का, ये अगली नू कह मैं तो होशियार हूँ, पढ़ूंगा। ये देखा देखी के काम है सिर्फ, माँ के समझ में कोनी आती के इतनी। मन्ने एडमिशन ले लिया ना तो चिढ़ के मारी कर रही है वा। तो फिर इब क्या करूँ, नाट जाऊँ माँ ने? जब मैं एडमिशन की कहूँ थी तो अपना घर का काम दिखा था। इब नैना के एडमिशन की बात हुई तो थारे मुंह तै ना लिकड़ी या बात कि घर का काम कौन करेगा माँ। के बात होगी, माँ कह है खुद, काम हो जाएगा, तन्ने के टेंशन है भाई, हम सारी कर लेंगे मिलजुल के। कॉलेज में फीस भी लाग गए हैं, दुनिया भर के रपिये। भाभी, तो भाभी पढ़ लेगी, आप भी तो पढ़न लाग रही हो और मैं भी पढ़न लाग रही हूँ। भाभी पढ़ लेगी तो क्या हो जाएगा? खुशी, मन्ने न्योता ना दिया तेरे तै, और तन्ने बीच में तो बोलना ही नहीं चाहिए, बालक है तू, तन्ने ज्ञान कोन्या। तो भाभी फिर भी। चुप करोगे इसने? जा बेटा, तू कर ले काम अपना। ठीक है। इतना छो क्यां तै आवा, सही कह दी। गलत कोन कहती तो मैं, अक्षय इसा के कमावे है? फिर अक्षय ना कमाओ तो मतलब? अक्षय तो फिर कमांदा कोन तो रोटी मत दो, उन्हें काढ दो बाहर। मतलब थमे सारी दुनिया का ठेका लोगे हैं, पढ़ाण लिखाण का, खाण पीण का, सब क्या है? तो और कौन करेगा? पड़ोसी आओगे? सही है, बड्डे हो ना, अपने फर्ज निभाए जाओ, और जब इन छोटना की बारी आओगी ना तो ये मुंह फेर लेंगे, मैं दिखा दूंगी। फेर लेंगे तो अपना खेल लेंगे। ठीक सै। ठीक सै। अगली नौकरी लाग जाएगी तो खा कमा लेगा वो भी। श्याणा, एक बात करनी थी। हाँ बोल, के बात थी? या अक्षय की बहू है ना, हाँ। या पढ़न की कह रही है। पढ़न की कह है? हाँ। मन्नै नू बता स्याणी। के? बड़ली बहू नै कही तेरे तै, तन्नै वा भी भेज दी के जा। अच्छा। छोरी अपनी जाण लाग रही। यो छोटला छोरा क्यां कै हाथ लाग राजी नहीं। वो एकला सै कमाणिया, खेती का तन्नै बेरा सै, के हो सै अर के ना होंदा, उसका तो इतना हो सै, वो उल्टा उसमें लाग ली सै। स्याणा, जब इतना खर्चा होण लाग रहा है, तो इस बहू नै पढ़ा लेंगे, तो के दिक्कत है? पढ़ा तो लेगी, बात तो तेरी ठीक सै, फेर खर्चा भी किते तै पाटैगा, घर भी क्यां तै चालैगा? कोई बात कोनी, घर का खर्च भी चाल जाएगा। बड़ली बहू पढ़ै है, छोटनी नै कह दी तो नाटी कोनी गई, तो मन्नै कह दी, भाई पढ़ लिए तू भी, इनके मन में फर्क आ जाएगा। ये नू कहैंगे कि देख, माँ दोनुआं नै बराबर कोनी राखती। फर्क तो तन्नै पहले ही गेर दिया जी, शुरू में उस तै नाट जा, बड़ली बहू तै। अच्छा भला काम करण लाग रही थी, सारा काम संगवा राख्या था घर का, जित्ते तो तन्नै उसके भर का, हाँ, और यो बैठा लिया सिर पर मड्डा मार के मुंडा सा। स्याणा, मन्नै इन्ने की सोची है, मखा जै नौकरी लाग जांगी पढ़ लिख के ना, इनके काम आवैगी, घर बार बढ़िया बस जाएगा इनका। तो भागवान नू सोच, घर बार तो मन्नै बेरा बस जाएगा सुथरी ढाळ। तड़के या छोरी भी ठाणी सै, इसका भी ब्याह सै, कित तै पाला पाटैगा खर्चे का? चिंता ना करो। अर रही अक्षय की बात, अक्षय भी अपणा किमे काम देखै है अर खेती बाड़ी भी संभालण लाग रहा है। और आजकल तन्नै नू बेरा सै अक भाई ब्याह में कितना खर्चा हो, अर छोरी के ब्याह में तो ऊं मरणा हो जाए है आदमी का, कित तै ल्यावांगे इतना खर्चा? जब इब ताईं आपां नै करया है, आगे भी करांगे। करां तो के, मैं तो नूए सोच सोच के माड़ा हो रहा सूं। मैं तो पार पड़ेगी घर की, के होगा, स्याणा, के ना। मैं नू सोचूं थी, आपां दोनों जणे बैठे हैं ना, तो इनका सहारा ही है। तो सहारा ठीक है। सै, मन्नै भी दिखे सहारा सै, इब आपां कै एक दिन कमा लेंगे। देही सै या जवाब देण लागी, तू कद ताईं धंधा पीट लेगी, सारी उम्र होगी तन्नै धंधा करते। तो जब तक हिम्मत है, मैं काम करूंगी, अर ऊं भी बैठूंगी तो मन्नै नुकसान होगा, हाड़ गोडे और जुड़ जाएंगे। तन्नै भी सोच राखी सै, सारी हाण यो डांगरां का धंधा फूक लिया, ये ढूंढ का धंधा कर लिया। अरे कोई थोड़ी बहुत आराम करण की उम्र सै तेरी, किमे करेगी कि ना? ये दो दो बहू क्यां खातर ले आए थे फिर? नुए ले आए थे के अक हम आगे धंधा हमें पीटे जावां? कोई बात कोनी, ये नौकरी लागी ना तो सुख हो जाएगा। अर देखो, अक्षय का तो नू है, के भरोसा है, काम लागे ना लागे, हैं? जै या छोटनी बहू लागी ना तो बढ़िया हो जाएगा। सोच तो तेरी बढ़िया सै, और ठीक सै, भगवान करे भाई लाग भी जा, फिर तेरी देख लिए घर का काम की ढाळ चलावेगी स्याणी है। चला लूंगी। बन जाएगा तेरे पे सारा काम? बन जाएगा, किमे बहू भी तो करवाऊंगी। बहू तन्नै बेरा सै, इब तू ये तेरे तै लगा ले। बाड़े का करके आवै सै, 2 घंटे आराम करे, जितरी देही आगे नै सरके सै। अर ये सारे दिन उठै नौकरी करके आवैंगी, कितना किन की देही टूटेगी, माथा खा ले सै बाहर नै। दूसरे घर नै काम करणा आसान कोनी। तो भूंडी क्यों सोचां, हम अच्छी सोचांगे, बताओ। देखो, जब बहू नौकरी लाग गई ना, तो आपां नौकर भी राख सकां हां, फिर क्यां की चिंता सै ही कोनी। बात तो तेरी ठीक सै भागवान, अर जै तन्नै सोच ए ली अक भाई ये पढ़ाणी ए सै, तो पढ़ा ले भाई। मैं तो इतना ही कर सकूं सूं, थोड़ा और देही में सत ल्याऊंगा अपणा, सवेरे बखत तै जाया करांगे और करांगे खेती में खूब, हाथ थोड़ी दिखा लगी में दाणे हो जाए सुथरी ढाळ। फिर तू कर ले भाई जो तन्नै तेरे मन में आवै सै, पढ़ा ले तो के बेरा भगवान आपां नै उससे बड़ा दिमाग में ले आया या बात अक भाई पढ़ा ले, सुथरे दिन आंदे हों। बस स्याणा, या बात कह के थमने मेरा मन खुश कर दिया। जब इब तक इतना साथ दिया है, तो आगे भी नुए दियो। तो भागवान तेरे तै अलग थोड़ा ए सूं। मैं आज तक कदे किसे काम नै नाट्या हूँ तेरा? ना, ना, न्यू तो मन्नै पूरा विश्वास था, थम नाटो कोनी। मन्नै बेरा तू घर के बारे में सोचै सै, तन्नै भी किमे सोच समझ कै हाँ भरी होगी। ले इब इन बातां में लगी रहोगी, एक घूंट चा प्या दे, खेत कान्या जा के आऊंगा फिर। ठीक सै। देखियो भाई, आप टूट लेगी इस उम्र में काम में, और फिर भी न्यू सोचै सै कि ले बहुआं नै पढ़ाई दूं, बेटी नै पढ़ाण लाग रही है। अर भाई भगवान करे इसमें कोई दुख ना आवे, यो बहू भी इसनै माँ बणा के राखे जिस ढाळ या बेटी बणा रही।